बोला बोला बाबा बैजनाथ की। नाश्ता में रहेला ले जाई बदो घर कहेला गजा के नाश्ता में रहेला ले जाई बदो घर कहेला अपने में हरी के दिलवा पघात करेला एगो लोटा के पैसा दिया तो न बा कांवर खरीदे के बात करेला एगो लोटा के पैसा दिया तो न बा कांवर खरीदे के बात करेला हो किनके नाही लैल तू गेरुआ रंग के साड़ी हो काहे तू गइल रहल राजा मोतिहारी हो किनके नाही लैल तू गेरुआ रंग के साड़ी हो मैं पैसा किनेला त हाथ मलेला एगो लोटा के पैसा दिया तो न बा कांवर खरीदे के बात करेला एगो लोटा के पैसा दिया तो न बा कांवर खरीदे के बात करेला भूखल बानी सोमारी हो बनी कांवरिया बाबा दुआरिया चल न बिगन बिहारी हो भटसवनवा हो सजनवा भूखल बानी सोमारी हो बनी कांवरिया बाबा दुआरिया चल न बिगन बिहारी हो धरेला एगो लोटा के पैसा दिया तो न बा कांवर खरीदे के बात करेला एगो लोटा के पैसा दिया तो न बा कांवर खरीदे के बात करेला। रवि रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया रोड बहुअरवा।